अरे मत चलो बाकी याद हो जाए डब्बा चलो अब काम चालू हो जाए। हां तो 100 जना मारे के निकले के बा। चलो बिछाओ गमछा उछे बिछाओ पकड़ा तो अब मारा जाए जहाँ रोज तो जुटिए जाता सब बाकी बरा अकेला ही काम करे के बा। हां लो और एने सारा पकड़ा चलो लो इधर बनाओ बनाओ तू ही बनाओ ना हम ही बनाए बनाओ रोज तो जुटते बस जवान बाकी ये बरा हमनियो के तनी अकेला में ये बरा चॉइस करी जा लो हां रोज परेशान होई कहीं जानला न हाउ तो बानू तो आवत जानत हो आ जाई हां बस कही के तन चिखाबो चिखाई में ओकर काम हो जात रहे बस बस थोड़ा ना तो काड़ा बा काड़ा बात तबे न कोई खाड़ा बढ़िया से चलो मारा से मते ई कहां से लीला बड़ा हुए बुझाता हम हुआ बाहू हैं मु सहरनी आती बेचत सन हो जेले गुलो मत देबे आती हो मोड़वा प हाउ निखल लॉकडाउन में घर बंद बा का होला तो लॉकडाउन में दहत कि लॉकडाउन से पहले ही किसवा बंद कर देले बा मते काड़ा ही देखो तनी कि तनी मने जब याद एकदम मिजाज फीका कर दे हां बढ़िया घर गिर जाई चलो हां कहानी है और धी ना मरते पहले अभी रुको अभी मान लग का हो मर्दे का करतो जा पटना और अरे मर्द हो देखो हो आ गइल अरे मरते का पीछा छोड़ते नहीं छे का करबो ई जमाने मरते हमनी के सोच के चल जाके चले बरा चलो जी तो कुछ आराम से बरा तनी कुछ बना के मारल जाई आ तनी पेन जुटिए गुला ना अच्छा बैठो बैठ आ गुला तो बैठ ए बरा तो हमनी के कहन जा के अब बाहर के चलो के बरा अकेला ही तनी के तो दही को के हो भाई गुला लो दही को के भिड़ाव बैठा है ना साइड पर जा है ना हमनी घेई में मार ले जा लो हमनी के में थोड़ा मारल जाओ हां एक होट अच्छा ये बताओ कि बांडा बाबा लोकला है ना हो बंडा बाबा के तो देखबे ना कनी ये बरा बांडा बाबा कहाँ रहता हो तू बरा जानत का करे के बा हां ओके पर आवत बांडा बाबा नु तो ओकरा के ओइसन चीज दे देबे के पिया देबे के बानू तू तो कम हगत परेशान रहो हां हां ये सोचले पे जैसे कि बा ना दबाए हो जाए तो कबो खाचा चक्कर ला ना दूसरे के चक्कर में रहेला दूसरे के कंजा से फोकट में बका एकदम हो हां बतिए बा हां चलो अब दूसरे के फोकट में रह के फोकट पे खाई हाँ। पी तई बरा उहे काम करे के बा छोड़ा देवे के बा बस एक काम करो हउ जड़िया जोन बानू तू ले ले आप तनी मनी सब पीस के में डाल के हमरा पिया देबो के बाबा के ठीक है हेलो हम होती लेके ना हां तू लेके आवो क्या आवो सर देना बड़ा ओकरा के तंगे को देबो बर्बादे को देबो और बड़ा नरी ढीला हो बैठो जाए जा बैठो नरी ढीला हो जाए ओकर जाके बैठ मिलल हां आ भाई आ बैठो अभी आई है ना ना अभी आई लिखे आई नहीं खे कहनी है के ध्यान देत रहिए पंडित जी बा हां हां ध्यान दे तनी आई नु तो ओकरा कुहे कम करे के बा आई ल चल हो ओकरा बाबा के ढाबा उठा देबे के बा हां हां आवा ये देवे के बा रोज परिकल बा जमान के मारत आवत नहीं जब आवत नहीं तब चल आवत नहीं करो ना अभी आवत नहीं खे लेकिन आई जरूर एगो बात के मान ले हां आई जरूर अब हो मर्दे है का पंडित जी आवत रह हां मरई तो आ गुल रे अभी मरते सही कहां लोग रहे मर्दे ई हरियो आवा बाबा वाह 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 जिया जजमान जिया हमारे के इंतजार में बन जा कबे से कहत के पंडित जी बाबा ना आइले बैठो अरे ताकत है कभी तो कहीं बेना तारे इंतजार में हमने के बैठो अगोड़त रह जा तारा के बैठ धरा ही बनावा ही बैठ जा का चलो त का जजमान हां तो कहने के बाबा जी आवत हो तो आवत तू हमार ला बाबा के कुछ तनी बराबर डालो खातिर बात से बड़ा कोई जी बाबा के वही खातिर हमने के जुगाड़ बहुत अच्छा जुगाड़ लइल बा जजमान हेम डाल बनावल लोग तो जोर से लघु शंका लागल बा हां क के आवत तनी ठीक आ ढेर दूर नहीं जाए के हे नहीं बैठ जाए के बा बा जगह है नहीं बा है ना जगह बा ऐसन जजमान हां ढेर दूर नहीं जाए के हे जे बैठ के जल्दी आई बाबा जल्दी आई इने चल जी जगह जल्दी बनाओ जल्दी कर हिम कर धर पंडित जी के पिया देबे पैसा नु जल के बरा उनकर छेरत तबाह हो जाए हां
आई बाधी पंडित जी आई आई बन बाबा गई जजमान हां बन गई हां बाबा बन अरे गई बा रोवे खाई तो कबे इंतजाम रह जाके जल्दी बाबा के हमने के तनी अपन सेवा जजमान तो रउआ नेखा चाहिए एकदम बढ़िया सेवा बन कोई गई चाहत जमे कसहु हमनी के मठिया पर खोजे तो नहीं है जा कहां बनी हुआ तो लोकबे ना कनी है बेटे ना भूल कहां रहत नहीं भाई बाहर बाबा एकदम मस्त हो कुछ गई जजमान भी चल वही काम वैसन बा बाबा काड़ा बा बहुत काला था नु बुझा तक एकदम मिजाज मस्त हो जाई ना हाँ। बस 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 अरे का कहिए जजमान बड़ा उठा ता रुका आवो तनी तब तक ले बनाव लोग अभी ये भोर से कोनी है ना ना आई छोड़ देना आवो तनी एको पैक ना लागल चल लाग गइल जल्दी से ये बात पंडित ल ये बात पंडितवा के हालत खराब हो जाई ना हो हां तो लो हां हां बेटा ए बेरा नु कर बखोरन छूट जे ए बेरा भगत फोटोट के जी फोटोट के जूस पियोल बस हाँ, बस नारी बस तब आ रहल है पंडित जी के नारी ढीला हो जे बेरा हां ये बार तो बुझा जाई हां तनी जजमान बुझाता कुछ मिला देले बड़ा बन गुल बा हां हां अरे बाप रे बाप का हो गई आवो तनी हमरा पंडितवा के हालत खराब बा हो बड़ा रोज रोज परी कर रहला ना जड़ी बूटी है जड़ी मौनिया बाबा के जड़ी तू है तो चाहत है कि चलो सेतिहा के मार लेबे के बा ए बेरा ई मौनिया बाबा के जड़ी है हां मौनिया बाबा को मौनी बना दुआरे तैयारी ले लो ऐसन जजमान से पाला पड़ल बनी बुझाता कि ए बा जाने वाले के छोड़िया सन नानी कर जजमान हे ना बतानी एक पैक मार ली और ये थोड़े से मार ली हां मार के एकदम टाइट का ये दादा आवो तनी ओ आवो तनी आई रखल बनी जा भी आई मार लिए के थी कुछ न जजमान तनी मुनी बुझाता हलुक भइल बा हैं बनाओ सन लो क्या भूल मरदा बाबा के उठा बाबा का का भइल हो का भइल बाबा लो हे काम काम गोल कहानी बनल नु ये मत देखो के नोरी त ढेला हो गले बाबा के ना हां खिलाइन कर बिगड़ गेल टांग टांग उठा बाबा उठा हां ले चल धरा जाओ चल ये पट हे धरख अब का कर जी हो पहले बना रुक जाला पानी दी का देखो तो दांत उठ लागल बा देखो नानू ठीक बनू बाबा दांत लागल बा दांत पोस्ट लागल लगा नू दांत लागल बा हां ठीक बन हो ठीक है बन का हो गला बाबा जजमान हम्म का मिला देल रह जा कुछ ना हमने के तो कुछ ना मतलब मरने हमने को तो टोल तो मरला ही भैया जजमान बड़ा उठत रहे खाली पेट रहनी का कुछ खा के नहीं रही का पेटेवे में का बुझाते कमी रहे होला तो गर्मी अच्छा हां गैस बनैलो है गैस बनैलो है ना पड़ब कान धर तनी फोकट के सामान कबो ना पियो बाप रे बाप का जने का मिला देल रहसन जिंदगी में फोकट के सामान केहू से ना लेवे के चाहिए ना पिए के चाहिए भैया हम भोजपुरी गायक रसिया राजेश अभी जरूरत सबके सामने हमनी के एगो हास्य कॉमेडी बननी है जा कि कबो कोई से फोकट में पिए के ना चाही अगर ये वीडियो रउआ सबके अच्छा लागल होखे तो हमनी के चैनल के लाइक शेयर और सब्सक्राइब करम आई हमारी दोस्त इवान टुनटुन उर्फ विनोद जी भैया हम टुनटुन उर्फ विनोद जी आप लोग तमाम भोजपुरी श्रोता समाज के पाँव के प्रणाम करतनी ऐसे हमने के हास्य कॉमेडी बनैले बनी जा ऐसे रुआ हमने के चैनल के सब्सक्राइब करब जा प्रणाम पैर छू के प्रणाम करते श्रोतागण के
ये कॉमेडी के जरूर से जरूर देखिए और बेल आइकन दबाई, लाइक करी, अच्छा लगे तो कमेंट में लिखिए। हम ऋषिराज तमाम भोजपुरिया समाज के गोड़ छू के गोड़ लागत तनी आ सब्सक्राइब करी। अगर हमनी के अच्छा लागत हो कि तो सब्सक्राइब करी। हसल बा हसल बा जरूरी। जय भोजपुरी। चलो ठीक।